ज्ञानदेवामयि वासुदेवामयि रत्नदेवामयि श्रीरामनामयि अनिमा सिद्धे गरिमा सिद्धे गरिमा सिद्धे महिमा सिद्धे ईशित्वा सिद्धे वशित्वा सिद्धे प्राकाम्य सिद्धे भक्ति सिद्धे इच्छा सिद्धे प्राप्ति सिद्धे सर्वकाम सिद्धे ब्रह्मी महेश्वरी कौमारी वैष्णवी महानी माते चामुंडे महालक्ष्मी सर्वसंयोगिनी सर्वविद्याविनी सर्वकर्षिणी सर्वशंकरी सर्वोन्मादिनी सर्वमहापुरे सर्वकेशरी सर्वबीजे सर्वयोगे सर्वविकण्ठे त्रैलोक्यमोहनचक्रस्वामिनी प्रकटयोगिनी कामाकर्षिणी बुद्धाकर्षिणी अहंकारकर्षिणी शब्दाकर्षिणी स्पर्शाकर्षिणी रूपाकर्षिणी रसाकर्षिणी गंधाकर्षिणी चित्ताकर्षिणी धैर्याकर्षिणी स्मृत्याकर्षिणी नामाकर्षिणी बीजाकर्षिणी आत्माकर्षिणी अमृताकर्षिणी शरीराकर्षिणी सर्वशा परिपूर्णता चक्रस्वामिनी भूतयोगिनी अनंतकुसुमे अनंतमेकले अनंतमदने अनंतमदनादले अनंतलेगे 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 अनंतमौली असंवादमालिनी सर्वसंशोभन चक्रस्वामिनी उत्तरयोगिनी सर्वसंशोभिनी सर्वविद्याविनी सर्वाकर्षिणी सर्वालाभिनी सर्वसम्मोहिनी सर्वसंविनी सर्वरुमिनी सर्वशंकरी सर्वरंजनी सर्वोन्मादिनी सर्वार्थसाधके सर्वसंपत्तिरूपिणी सर्वमन्त्रमयी सर्वसर्वन्दक्षरी सर्वस्वामिनी संप्रदायोगिनी सर्वसिद्धिप्रदे सर्वसर्वप्रदे सर्वप्रियङ्करी सर्वमङ्गलकारिणी सर्वकामप्रदे सर्वदुःखविमोचनी सर्वमृत्युप्रशमनी सर्वविघ्ननिवारिणी सर्वाङ्गसुन्दरी सर्वसौभाग्यदायिनी सर्वार्थसाधकचक्रस्वामिनी गुणोत्तीर्णयोगिनी सर्वज्ञे सर्वशक्ते सर्वेश्वरप्रदायिनी सर्वज्ञानमयी सर्वव्याधिविनाशिनी सर्वदानस्वरूपे सर्वपापहरे सर्वानन्दमयी सर्वरक्षास्वरूपिणी सर्वेक्षिताकलापात्रे सर्वरक्षकर सर्वचक्रस्वामिनी निर्गर्भयोगिनी नाशिनी अमलाश्वरी मोहिनी मयि अरोहिणी जयनी सर्वेश्वरी गौरी सर्वयोगस्वामिनी रासयोगिनी मानिनी चापिनी पाशिनी अंकुशिनी महाकामेश्वरी महावज्रेश्वरी महाभगायिनी सर्वसिद्धिप्रदचक्रस्वामिनी अतिराष्ट्रयोगिनी श्री श्री महाभट्टारिक सर्वनंदमयचक्रस्वामिनी परापररासयोगिनी त्रिपुरे त्रिपुरेशी त्रिपुरसुंदरी त्रिपुरवासिनी त्रिपुरासी त्रिपुरमालिनी त्रिपुरसिद्धे त्रिपुराम्बा महात्रिपुरसुंदरी महामहेश्वरी महामहारानी महामहाशक्ते महामहायुक्ते महामहानक्ते महामहानंदे महामहास्कंदे महामहाशये महामहाचक्रवश नमस्ते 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 नमः।